जी, राम राम जी सारयां नै। और जी सारे किसे हो? उम्मीद करते सारे बढ़िया होगे। आज के एक और नए व्लॉग में आप सबका दिल तै, दिल तै और जमा दिल तै स्वागत है। तो इब म्हाम उठ लिए थे और आज म्हाम बाहर सुते थे, सारयां नै अपनी अपनी खाट भीतर कर दी है, पर मैं इब उठी हूँ क्योंकि रात में जमा बारिश होई थी और मैं दिन में सोया करती, दिन में भी नहीं सोई। और मैं रात में बरन के लड़ रहे हैं, मतलब ये खैज मच रही, थोड़ा सूज सा गया, इतना बड़ा गोला सा हो रहा है। ये मेरी माँ लाग रही है रोटी बनाण। और जब जावांगे म्हाम उल्टे म्हारे घरां, दिखाऊँ मेरी मम्मी और के करण लाग रही है। मेरी नानी बाहर गई थी किमे काम, आज होम टूर भी देवांगी, जो मेरी नानी, सगी नानी है, उनके घर का। और आज शायद मेरा व्लॉग भी लेट पड़ा है क्योंकि सारयां नै राम राम जी। भीतर कोनी दिखाई, दाल चुग के आई हूँ तो। और मेरा व्लॉग भी नहीं पड़ा क्योंकि उरै नेट कोनी चलदा जमा ही, है ना मम्मी? और मैंने ये सारा फोन लिया हुआ, उस तै जोड़ांगे। उस तै जोड़ांगे। ठीक है। तो भाई उरै लाग रहे हैं, तो बाहर तो आम ठा कै ना रोटी खाण लाग गए। एक बार तो सबने खा ली थी सब्जी गेल्यां। मन्ने तो ये खाई काल की एक रोटी, क्यों मेरे बेइज्जती करा, आप खा के दोबारा खाण लागी तो। तन्ने कोनी खाई यार, मेरा व्लॉग लाग रहे देखण। और बेटा, तो लेके आऊँ। और बैठ के भाई मैंने वीडियो घेरी, वाईफाई लाग रहा है। अरे यार देख लो, ये भी आम। तो भाई ये मेरी माँ जा रही है, मेरी माँ की जो काकी ताई है उनका घरां फेटण, क्योंकि कल सारयां कै कोनी फेट के आई थी मेरी माँ, सारयां कै फेट्या कोनी गया था। थोड़ी थोड़ी देर तो के बैठा, फिर नू चली जावे तो फिर घणी घणी आण लाग जाए, ऊँ लाग गया भाई। और फिर जुकर नहीं जावे नी किसे कै आई हुई तो फिर नू कहेंगे, मतलब आई हुई नहीं जावे नी तो फिर नू कहेंगे कि भाई छोरी आई रहा, मतलब आई भी कोनी म्हारै। तो इस करके फिर थोड़ी थोड़ी घणी आण लाग जाए है नू बैठण में। कल भी जा रही थी, आज भी जुकर नू कहीं जो मेन मेन काकी ताइयों में है सगी उनकै जाके आवे। तो मेरी नाना के साइड होवा कि भाई छोरी आओ, तो थोड़ी सी देर खातर आओ, फिर अगर थोड़ी सी देर खातर आओ नी तो काकी ताई है जो है घर आई सारी। और इब म्हाम बैठे थे नीम कै तले, बढ़िया मौसम हो रहा था, बढ़िया सी बैर चालै थी। और उरै बैठी है भाई सीमा। भाई मैं जुकर इसकी एज मेरे तै कम है, तो ऊँ लागे मतलब मेरे तै बड़ी है, पर एज इसकी मेरे तै कम है, तो इस करके मैं मौसी कोनी कहा करदी, मैं मौसी बहुत कम कहंदी है कोनी, मैं मौसी कम के। और देखो भाई, जुकर मैं उनकै जा रही थी नी, गुरप्रीत और भाभी की माँ कै, तो मौसी और कै, तो मैं सीधी लवली, मैं बोली कि भाई मैं सीधी लवली कह दिया करूँ, वो एक हंसी मजाक था, ठीक है। तो आप नू कहो थे ना कि भाई बेटा मतलब बड्डा तै थोड़ी ही इज्जत तै बोलना चाहिए, तो इज्जत तै बोलो जी, बस वो एक हंसी मजाक। देखो इज्जत है नहीं, आप मुँह पे तो मतलब मान के चलो, मैं किसे ने मुँह पे तो मौसी, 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 मौसी करे जाऊँ और फिर पीठ पीछे मैं उसने बुराई करूँ, तो इसी इज्जत का के करे? खुद सोचो आप, इसी इज्जत का के करे? और एक मुँह पे आप अपने मन की बात जुकर एक फ्रेंडली तरीका तै जुकर लवली कह दिया, मैं कहूँ भाई, मैं कई बार कह दूँगी लवली, क्योंकि उसने कुहाणा अच्छा लागे है म्हारे तै लवली, इसी बात नहीं है कि उसने कुहा, वह खुद कहे कि भाई मन्ने अच्छा लागे जब तो मन्ने कहे, तो इस करके मैं कदे आंटी कह दूँ, कदे मौसी कह दूँ, कदे लवली कह दूँ सीधी भी। तो भाई मन में इज्जत देनी चाहिए, बैर का तो के है, बैर तो अच्छा बन के भी दिखा दिया है और मन में काला हो उसका के कर ले फिर। तो इस करके फिर मैं उसने प्यार तै लवली कह दिया करूँ, इसी कोई बात नहीं है कि भाई मैं इज्जत नहीं देंदी है सब कुछ। तो ये मेरी माँ जा रही है, फिर आओगी मेरी माँ तो नया सूट पहन लेगी, पर मैं यही ड्रेस पहन के जाऊँगी भाई, क्योंकि हम कपड़ा लेने नहीं गए, जिस दुकान पर ऊँ गए थे मेरी मम्मी के सूट लेने, उस पर मेरे कपड़े फिर मिले नहीं मन्ने। तो जी आप सबने घर और दिखा दिया है मेरे मामा का, और उसके बाद फिर हम जान लग रहे हैं। तो ओड़े तो मेन गेट तै एंट्री हुआ है और यह एक बैठक है और उरे पूरा आंगन खाली है। तो ये मेरी माँ की लुक है भाई, यो ईब सिलवाया मेरी माँ ने आड़े ही सूट, बढ़िया लागे। तो ये मेरी माँ आप सबने घर दिखा देगी। एक बैठक या है भाई, या बैठक तो नॉर्मल है। और यो मेन गेट है, यो अपना पुराना दरवाजा। पुराना माटी का नहीं माँ यो? हाँ, माटी का। देखो ये माटी का। हाँ। यो पुराना दरवाजा। फिर बड्डी है, इस साइड है ना, सारा। पूरा बड़ा परली साइड सारा। दिखा क्या हम? कुत्ता भौंकण लग गया भाई। वो लैट्रिन बाथरूम है, वो पूरा म्हैसां का है। वो उरला तूड़ी का, फिर वो म्हैसां का, यू इसके नीचे चक्की गंडास्यां का भी नहीं। फिर एक या बनवाई है किचन रसोई। ईब किचन रसोई बनवाई। या तो कल दिखाई दी थी तन्ने। या पहला थी, या ईब बनवाई है। हाँ, या पुरानी है। या पुरानी भाई किचन रसोई। अरे, या मेरी मौसी है ना, इसके बहन है। हाँ। ये नु मंडा सामान। अरे, या फिर ये बरंडा पूरा। हाँ। ये पूरा बरंडा भाई। एक कमरा ये इस साइड है। हाँ। यो मेरे मामी और मामा का कमरा है। बेडरूम है यो। बेडरूम। वो एसी लग रही। या मेरी नानी म्हारी तैयारी करे जाण की। इसकी नानी का बेडरूम है। यो मेरी नानी का बेडरूम है। वाह। यो है स्टोर रूम। स्टोर रूम कोनी, उसमें खजाना धरया है। सारा सौदा है। इसमें खजाना धरया है। हाँ जी, देखो। ओड़ घर है। हमें जावां, हाँ। और सूट साट मैं दिखाऊंगी तड़के की वीडियो में मेरी में। और म्हारी फरमाइश। ए, म्हारी फरमाइश। हाँ, के थारी फरमाइश? ए, मेरी नानी तैयारी लग रही भाई करण, मेरी माँ जावे। हाँ, एक कट्टा भीतर और सूट, हाँ। और सूट बताइयो जी मेरा किसा लग गया, किसा नहीं। मैं वाइट ड्रेस पहन रही हूँ, मेरी माँ चेंज कर रही है। इसके रुपये दे दिए जिस ड्रेस के, ये आपकी पसंद की ले लेगी। जिसी भी लेना चाहे। क्यों, कोई तो नु कह दे चलो उठ ले, और कोई नु कह दे इब कोन जांदे, के बात, चलना कोनी के? कॉपीराइट कोनी आवा भी चला। हाँ, कोनी आंदा, चलना कोनी के? अरे मामा ही कोनी आंदा, अभी के करा? और अंधेरा में बैठी है, जमा रंग काला काला लागे। ना जी, मैं पूरी देखी। चल, कृष्णा चला। बेबे, थोड़ा कोने आनो को कर दाओ। ये पट्टा बेबे ने दे दे। अक्का, इसका मोटरसाइकिल का गदर दे पट्टा। कर लेगा? अच्छा। ये मेरा गोड्डा ना होगा। कोई ना। नीचे मैं वो बंद रहेगा। ले, यो मन दे दे। यो धर देगा। ये पकड़ो, पकड़ो। पकड़ ये, ये हाथ ला ले। ए, फोन दे दिए सर का। चलो, बाय। बाय। बाय, बाय। चलो, बाय। और बालकां सिर पुचकारी रोड जाए, पाछे फोन करियो। बाय, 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 बाय। आंटी कौन फोन? घर से भी लागे, इस पे देखण में नु लागे। तो लो जी, आ लिए थे घरां और बैठे आज माँ। और जो जो मेरे मामा के तो लेके आए, जो जो मेरी नानी ने दिया है, वो अपने अगले व्लॉग में देखने मिलेगा कि हाँ, कल के व्लॉग में दिखावांगे, क्योंकि फिर आज का व्लॉग में अब लत्ते बदलने जरूरी थोड़ी है, नहीं तो भाई। काढ ले बेबे, मेरी माँ पे तूड़ी नया सूट में। हाय माँ, क्यों दसा नया सूट है? अच्छा, 2 दिन में जे कह, हाँ, 2 दिन में जे करिया काफी कोनी। तो लगे। ओ, तो गोबर गेर के आई थी सुबह, है नी? राम, मजे आता है। आच्छी खाई, आच्छी खाई 200 रुपया की चीज राम तै। आंटे। हाँ। फिर क्या काम चलेगा फिर? माँ आएगी। कड़े जा रही थी माँ? लाडू जा रही। या भी जा रही थी। और तेरे ने कौन नाटा था लाडू जाण तै? मोटरसाइकिल पे बिक जी। हाँ। वासु राम राम कर दे, कर दे राम। तू गई थी। रोटी खा लिया, चावल बना रखे थे, चौल खाए हैं। के करके बना करे? खा ली मम्मी। और और एकदम मेरे मामा का तो आई है जी लग गया। कल ओड़े को लग रहा था, बालक हो रहे थे। हाँ। आज उरे को लग रहा है। उठा नहीं हो, मन्ने भी न्यू लागे जणु मेरी भाभी गुरप्रीत का कलेक्शन में तो ले रख्या। निशा ने देख्या, निशा भी न्यू बोली, अक भाई गुरप्रीत का कलेक्शन में तो ले रख्या। दो जणियां ने और देख्या, वे भी न्यू बोली गुरप्रीत का कलेक्शन में तो ले रख्या। तो आप सब भी बताइयो भाई के यो आपने न्यू लागे के गुरप्रीत भाभी की कलेक्शन में तो लिया है के, है ना माँ? सरप्राइज, मतलब गेस करो कि ये लिया है या नहीं लिया। हाँ, कमेंट कर सारे के भाई यो गुरप्रीत भाभी के कलेक्शन। हाँ, किसा लागे न्यू भाई। शिवरात्रि पर सिलवा ले एक सूट मम्मी, 23 ने शिवरात्रि। मैं तो, मैंने मेरे सारे सूट दिखाऊंगी। क्या सूट लाई हूँ। कल आला, हाँ, कल आला व्लॉग में। इसके कमेंट आऊंगे ना, फिर दिखाऊंगी भी, हाँ, मेरे सूट बढ़िया लग गए। अच्छा, मतलब लोग न्यू कहेंगे कि भी इसमें नहीं, जो कर न्यू प्लेन को नहीं हो। तो ठीक है जी, आज का व्लॉग इतना ही था। मिलते हैं कल एक और नए व्लॉग के साथ। व्लॉग लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट और चैनल पर और मेरा सूट भी बताइयो कैसा लग गया। और फिर मैं अपने कल वाली वीडियो में मेरे जितने भी सूट ले आई हूँ, सारा सौदा दिखाऊंगी, के के ले आई, के के नहीं। और किस किस के ले आई हूँ, कितने ले आई हूँ, दुकान का भी नाम पता सारा बताऊंगी। दुकान दुकान कोनी, सूट सूट दिखाई हम दिखाओगे। तो ठीक है जी। बताऊंगी मैं तो। मिलते कल एक और नए व्लॉग के साथ। और थक रहे हैं फिर ये तारा घर बिक जाएंगे। क्योंकि फिर घणे दिनां की नींद, घणे दिनां की, मतलब, कल की और आज की दो दिनां की नींद हो रही। कल दाऊ नहीं सो पाए। बाकी कल है ना, हम बाहर सोते थे, मेरे नानी और बाहर सोवा है, बाहर कूलर लगाया गया और भीतर तो एकदम बाहर सोने मजे ही आवा है। हम एक दिन बाहर सो के आए हैं। पूरी गर्मी में हम पहली बार बाहर सोए नहीं, क्योंकि हम बाहर नहीं सोते। ये बंद बढ़िया कर दिया। बंद करे, पाछा बदल। अंधेरा नहीं था, सही तो नुकरे जुनी पे बदलेगी। तो ठीक है जी, आज के व्लॉग ने बहुत, बहुत, बहुत ज्यादा प्यार दियो और लाइक करियो और शेयर करियो और कमेंट करियो। कम तो कम तीन तीन कमेंट सारे करियो। ओ, 10-10 करें। मेरा कहना तो तीन तीन कमेंट। ठीक है जी, इतना लालच सही नहीं होता। ठीक है जी, गुड नाइट, गुड मॉर्निंग जो मॉर्निंग में देखा है, गुड नाइट जो रात में देखा है, गुड आफ्टरनून जो आफ्टरनून में देखा है। राम राम जी सारे, राम राम। राम राम में सब कुछ आ जाए, कुछ नहीं, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, कुछ भी करना है ना। राम राम जी। ठीक है, नमस्ते, बाय बाय। और नहीं तो राम राम सारे बोल दिए। बाय।